जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक बार फिर से मोर नया व्लॉग में। संगवारी हो, मैं ह ना चौथिया के बाद में ये दीदी के शादी वाला ये वाला रस्म ला मैं नहीं दिखा पाए रहे हूँ, काबर कि ये मोर पास में वीडियो उपलब्ध ही नहीं रहिस हे। वैसे ये वीडियो हरे ओकर ससुराल में पहुँचे के बाद में जो नया नया रस्म करवाथे ना, काय काय, वही सब रस्म हरे संगवारी, ओकर वीडियो मैं बना हूँ। और ये सब का हरे मोला समझ में भी नहीं आए, लेकिन फिर भी आप मन देखो और एंजॉय करो। रूम खाली का सुन। हाथ चिमड़ देते का यार? अरे। दोनों हाथ फ्री। भैया, कपड़ा वो सुखा वाला कपड़ा। दोनों हाथ फ्री है तो, दोनों हाथ। ये तो हाथ पकड़ लेते। गलत बात है ना। बाजूनी ले मखन। प्रणाम डाल। प्रणाम डाल। अब चोटी है नहीं है ये तो। अब का करी, मुड़ के तो ये चोटी नहीं डाली, नहीं तो ना। तोड़ दो। तोड़ना नहीं है। छोड़ना है, गट्ठा। खोलना है। नहीं छूट पाया यार। अब एक कोशिश करो। चल, मैं निकाल दे। हाँ, वो निकाल। देख, मामा भी, मामी तक मार डरती है। चल, निकाल। कौन सी चोटी है? हाथ के छोड़ लिया, वो पहने। तैयारी में बच्चा को पकड़ो यार। मतलब का कोई है नहीं, एक बात कहा, चलता वो। नहीं तो भाजी दे दे। नहीं छोड़ता, वो नहीं, नहीं छोड़ते। जोर जोर से मार दी सब। और खूब बैठे रहो। फिर बैठा रहे। और काफी ढीला बस होता है। जगह नहीं होता है। हाथ लेके धरे रहे। वो पाले बताओ ना, वो पाले बताओ। ले धर, धर बेटे, पाँव पर रख। हाँ। गोविंदा तो चाहिए। देख लो। अरे बेटा, तो सस्ता वाले को ओकर महंगा वाले। 20 रुपया भर दवत ममा, चुचवा के। मोबाइल पकड़ के तिरछा मारा। शादी के बाद में दूल्हा दुल्हन ला ऐसे ऐसे रस्म करना भी पड़थे, ये ला मैं पहली बार देखे हूँ संगवारी हो। आप मन ह पहली जानत रहे हो कि ऐसे रस्म होथे तेला, तो कमेंट करके जरूर बताहू कौन कौन जानत रहे हो तेला। ओकर बाद में देख सकते हो शाम के समय में चौथिया पहुँचे हन हमन ह चौथिया में, तो ये खाना पीना चलत हे, जहाँ पे मम्मी मन ह समधिन भेंट करत हे संगवारी हो। ये वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताओ। तब तक के लिए जय जोहार, जय श्री राम।